जी अस्सलाम वालेकुम मेरे दोस्तों आपका दोस्त निसार जावेद। बात ये करेंगे यूके की डेमोक्रेसी जिसकी दुनिया मसाले देती है। बहुत सारी चीजें आप देखें कि नंगे हो गए हैं। जो इस्लाम के ठेकेदार वो भी नंगे हो गए, डेमोक्रेसी के ठेकेदार वो भी नंगे हो गए, ह्यूमन राइट्स के जो ठेकेदार थे वो भी नंगे हो गए। अब मैं आपके पास एक क्लिप लेके आया हूं। प्राइम मिनिस्टर, अनइलेक्टेड प्राइम मिनिस्टर, जो यूके का, जो डेमोक्रेसी के मिसालें लोग देते हैं यूके की, यूके का प्राइम मिनिस्टर इंडियन निजाद और अनइलेक्टेड, और वो बड़े बड़े फैसले कर रहा है। और वो बिल्कुल ऐसे फंसा है जैसे इमरान खान सही जो न्यूट्रल होते थे ना एंकर्स, उनके पास फंसा जाता था। फिर सवाल वो कोई करता था, जवाब ये सवाल गंदा था, जवाब चना था। सेम हिसाब वो भी कर रहा है कि उसे सवाल वो कोई कर रही है, जवाब वो कोई दे रहा है। वो उसे क्या पूछ रही है, वो उसे आगे से क्या बता रहा है, और एंड पे क्या होता है। ये जरा क्लिप आप मुलाजा फरमाएं। इसके दरम्यान में बात करते हैं, इसके बाद में बात करते हैं। फिर I'm really nearly out of time. You made the point about you're sitting here, Liz Truss is not, but you were not elected by members. The point is, at this conference, you are a man without a mandate. You haven't got a mandate from the country. You haven't got a mandate from your own party. You're now making huge decisions about scrapping part of HS2 without anyone apart from a core of your own MPs giving you this job. If you were really serious about the long term, why don't you just go to the country? लो जी, वो औरत इससे पूछ रही है कि अल्लाह के बंदे तुम अनइलेक्टेड हो तो तुम्हारे पास मैंडेट भी नहीं है। जैसे कि आपने देखा जब इसने कहा था ना कि वी स्टैंड विद इजराइल, तो पूरी यहाँ की यूके के अवाम ने इसको गालियां निकाली कि तू ये सोच कि तुम्हारे पास कोई मैंडेट नहीं है, तो अनइलेक्टेड बंदा है, तो कैसे तो कह रहा है कि भी हम उसके साथ खड़े हैं। उन्होंने कहा हम अवाम है, डेमोक्रेसी तो हम अवाम है, हम तो नहीं उसके साथ खड़े हुए। इसी तरह वो बुढ़ी ने पूछा है कि भी इतने बड़े तो फैसले कर रहा है, तो ये बता कि तू तो, तेरे पास तो मैंडेट भी नहीं है ये सारा कुछ करने का, तो तू लंबे टर्म के लिए बैठने की सोच रहा है। इसके ऊपर वो देखें क्या जवाब देता है, जरा गौर फरमाइएगा। Because that's not what the country wants. They don't want an election. I go out and about every day. That's not what anybody wants. What people want is the politicians making a difference to their lives. Right, so I made a big decision on net zero. I'm saving all those families you're talking about 5, 10, 15,000 pounds. And if people want to criticise me for that, they should explain to those families why they think they need to pay an extra 5, 10, 15 grand to do things that aren't necessary for us to hit our net zero targets. I think the British people are completely squarely behind my approach to net zero. लो जी, यूके की डेमोक्रेसी दी ते झग निकल गई जी सारी, क्यों एक सिंगल बंदा अनइलेक्टेड बैठ के कह रहा कि भी कंट्री ही चाहती है इंडियन मेंटालिटी कि मैं तो इन्हें एक्स्ट्रा पैसे दे रहा ना ब्रिटिश बंदे नूं, मतलब पैसे दे के मैं पैसे देना, मेरा भाई रखो। ए जो डेमोक्रेसी रह गई इत्थे, तो वो कह रहे कि ਇਹੋ ਹੀ ਚਾਹੁੰਦਾ ਮੁਲਕ ਸਾਡਾ, ਇਹੋ ਹੀ ਤਕਾਜ਼ਾ ਕਰ ਰਿਹਾ। ਸਿੰਗਲ ਬੰਦਾ ਬੈਠ ਕੇ ਕਹਿ ਰਿਹਾ, ਤੇ ਫਿਰ ਜੇ ਇਹੋ ਕਰਨਾ ਤੇ ਫਿਰ ਵੋਟ ਇਲੈਕਸ਼ਨ ਇੱਥੇ ਫਿਰ ਉਹੋ ਜਿਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਤੇ ਇੱਥੇ ਵੀ ਉਹ ਰਿਵਾਜ ਖਤਮ ਹੁੰਦਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਵੋਟਾਂ ਛੋਟਾਂ ਦਾ। ਤੇ ਜੇ ਇੱਕ ਸਿੰਗਲ ਬੰਦਾ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਕੰਪਨੀ ਮਤਲਬ ਕਿ ਕੰਟਰੀ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ, ਤੇ ਗੱਲ ਮੁੱਕ ਗਈ। ਅੱਗੇ ਹੁਣ ਸੁਣੋ ਕਿ ਬੁੱਢੀ ਹੁਣ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ। ਹੁਣ ਬੁੱਢੀ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਸਵਾਲ ਕਰਨਾ ਨਾ, ਉਹ ਬੜਾ ਗੌਰ ਤਲਬ ਹੈ। ਉਸ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਜਿਹੜਾ ਦੇਗਾ ਉਹ ਵੀ ਗੌਰ ਤਲਬ ਹੈ। ਜੇ ਦੇਗਾ ਤੇ ਗੌਰ ਕਰੋ ਜ਼ਰਾ। You're afraid of an election. For the country. You're afraid of an election because you'll lose. I'm just getting on and delivering for people. ਬੁੱਢੀ ਕਹਿੰਦੀ ਇਹ ਤਾਂ ਇਲੈਕਸ਼ਨ ਡਰ ਰਿਹਾ, ਤੈਨੂੰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਦਾ ਡਰ ਲੱਗ ਰਿਹਾ। ਬਿਲਕੁਲ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਹੀ ਲੱਗਾ, ਕਹਿੰਦਾ ਜੀ मतलब कि मैं डिलीवर करांगा लोगों ਨੂੰ, ਵੀ ਉਹ ਤਾਂ ਪੁੱਛ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਇਲੈਕਸ਼ਨ ਤੋਂ ਡਰ ਰਿਹਾ, ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਡਿਲੀਵਰ ਕਰਾਂਗਾ। ਅੰਦਾਜ਼ਾ ਕਰੋ, ਇਹ ਤੇ ਹੋ ਗਈ ਯੂਕੇ ਦੀ ਸਟੋਰੀ। ਹੁਣ ਬੜੇ ਦੁਨੀਆ ਤੇ ਹਰ ਬੰਦੇ ਦੇ, ਹਰ ਮੁਲਕ ਨੂੰ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਲਿਆਉਣ ਵਾਸਤੇ ਕਹਿਣ ਵਾਲਾ ਅਮਰੀਕਾ, ਉਹਦੇ ਦੇਖੋ ਕਿ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਕਿੱਧਰ ਗਈ ਹੈ ਕਿ ਬੰਦੇ ਬੈਠ ਕੇ ਵਿੱਚੋਂ ਉਹ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਸੀਜ਼ ਫਾਇਰ ਕਰੋ ਨਾ ਫੌਰਨ ਉੱਥੇ, ਤੇ ਉਹ ਇੱਕ ਆਪੋਜੀਸ਼ਨ ਆਵਾਜ਼ ਆ ਗਈ ਨਾ, ਦੋ ਚਾਰ ਬੰਦੇ ਸੀ ਵਿਚਾਰੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਕਿ ਸੀਜ਼ ਫਾਇਰ ਕਰੋ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਨਾਬ ਚੁਣ ਕੇ ਬੰਦੇ ਚੁੱਕ ਕੇ ਬਾਹਰ ਸੁੱਟਦੇ ਨੇ। ਇਹ ਜੀ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਫਿਰਦੇ ਨੇ, ਤੇ ਸਾਡੇ ਵਰਗੇ ਗੁਲਾਮ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀਆਂ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਪਾਗਲ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਨਾ ਅਸੀਂ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਕਰ ਸਕੇ, ਨਾ ਇਹ ਲੋਕ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਪੂਰੀ ਕਰ ਸਕੇ, ਤੇ ਨਾ ਹੀ ਅਸੀਂ ਕੋਈ ਬਾਦਸ਼ਾਹਤ ਕਰ ਸਕੇ। ਖੁਫੀਆ, ਸਭ ਕੁਝ ਖੁਫੀਆ ਹੀ ਚੱਲੀ ਜਾ ਰਿਹਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦਾ। ਜਿਹੜਾ ਪਾਵਰ ਜੰਕਸ਼ਨ ਹੈ, ਜਿੱਥੋਂ ਪਾਵਰ ਮਿਲ ਰਹੀ, ਉਹ ਸਾਰੇ ਖੁਫੀਆ ਨੇ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੂੰ ਰੋਂਦੇ ਪਏ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦਾ ਹੀ ਹਾਲ ਹੈ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਕਿ ਅਮਰੀਕਾ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਕੀ ਹਾਲ ਬਣਦਾ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਵੇਖ ਲਓ। Ceasefire now! Save the children of Gaza! Save the children of Gaza! Ceasefire now! Where is your pride, America?
recognize that people feel very passionately, but I ask that we have order in this hearing room and respect our speakers. We will move forward with the hearing and allow the people here and the American people to hear from their witnesses. 3,500 kids dead. Come on, I'm an Army colonel, I'm a former diplomat, I resigned on that war in Iraq that you talked about. That was a terrible thing, and what we're doing right now in supporting Israel's genocide of Gaza is a terrible thing too. Thank you, Secretary Blinken. If you can continue, please. Thank you, Chair. The President's funding request has 4 key elements. First, it provides for our enduring support to Israel and Ukraine, 2 democracies under brutal assault. जी तो इनको गजा में मरने वालों से ज्यादा अफजल है स्पीकर की रिस्पेक्ट। अब आप एक बब्बर शेर की का क्लिप लगाने लगा। बब्बर शेर कुवैत का वजीर खारजा, उसने भी यही काम किया है। उनको भी उन्होंने कहा अपने बैग उठाओ, चलो यहाँ से दफा जाओ। अगर लोगों को अपने ना बर्दाश्त करते सुन नहीं सकते, जैसे इन्होंने कहा बाहर निकाल दो, तो उसने भी फिर बाहर निकाल दिया है। ये और वाकया, वो और वाकया, वो और वाकया, बहरहाल कड़ी से कड़ी बनाने की कोशिश कर रहे हैं। अब आप क्लिप देखें कुवैती वजीर खारजा का, मजा आ जाएगा। السيد الرئيس في 45 ثانية. أولا أشكر اللجنة على تقديمها المحايد. ثانيا ما ذكره ممثل هذا البرلمان المحتل الغاصب يمثل أخطر أنواع الإرهاب، وهو إرهاب الدولة. هذا ما يمثله هذا الغاصب، وأنا أقول له في هذه الثواني ينطبق عليه المثل المعروف عالميا: إن لم تستح فافعل ما شئت. عليك أن تحمي حقائبك وتخرج من هذه القاعة بعد أن رأيت ردة الفعل من كل البرلمانات الشريفة في العالم. اخرج الآن من القاعة إن كان لديك ذرة من الكرامة.